दादू राम, दादू राम, दादू राम, दादू राम, राम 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 राम। ए सांवरा, भली करी डोकरा। ए हाल ही गौतमिया की घणी उम्र पड़ी है डोकरा। तू माजी ने लेगो, लुगावड़ी ने तो। अर भाई तू तूंतड़ा दिया, 3.5 तूंतड़ा दिया। ए गूंगो बेरू दे दियो, मोटूड़ा न पन्ना ताई नारो उगो। अर एक स्कूल जावे, एक वो भैंस ने धोली करे। अरे ई माजी ने श्याम पोरां का मती नुआ, बलती लाग जी। खूंटी ठोक, छिया छिया बांध, आ तन पियो काई हिंगो रुपयो। ए लोटो भरण कोई हारो नी है। बे आएगा थान माँ साहब जी, धोला दिन करिया या। टाबरां डिग्री दे रिया है, देख लो। भैंस ने बलती लागे। मारे तो कदी काम पड़ियो तो कोनी भाई, बलती लागे। पर छोड़नी जरूरी है। अरे नंबर की नी है, तावड़ा में काटी जावे। अरे माँ साहब जी, पढ़ाई पूरी होगी यार, स्कूल में आएगा नी तो भैंस के भारो लियाओ बाजरी में। ओए मैं करूं, तू कई करे हो? अरे मैं भैंसियां धोली करूं, दिखे बंदा भैंस ने हिनान करूं। उगी रे थाने भैंसियां धोली। अरे भैंसियां धोली है। खारो खारो कलटो देखे। भारो लिए जाए, मन ध्यान है तू किसी मास्टर है। हाँ। एक तो अन मक्तीवाड़ा ने नवे चांद, नवे चांद 35 रुपया लाइन दो। एन पाछा आइन भैंसिया खोळ लाओ। हगलो जगदन ई छेलिया री लिखियोड़ो है। इनके लारू जाइन के है तो तू प्राइवेट मास्टर। अरे डोपा हूँ तो परो। थाने तो 35 रुपया लाइन मैं ही देऊँ नाल मास्टर हूँ। हुणो बाजी। हुणा। बात है एड़ी के। अरे उठ कई करे हूँ हाँ। ई खाए को कूजा का लिया कट पीरूं। अने उरा। और काटो गूंगो फल रे पैसा हो तो। पैसा मैं ध्यान की केवे हो? मने काई ठा? काई केवे हो? बा थने ध्यान राखनी चाहिए। अरे मारे एक गिरगिराटी है, आठ पोर इनु मारो माथो थोड़ो कम काम करे। केंकी यार गिरगिराटी? एक तो था मार महीन मत पड़ो, एक मारो जन्म की सन में यो। काई करी कुंडली बनाई? कुंडली कोन बनाऊं कोई। अरे दबजा काई हूँ आ। चमा टूट गई। ओ, पिन गम की। अरे यार। राज राखे जड़ा उन तू नीचे बैठ। बैठ, बैठ। लाजाए रे कन्ने होन जा बात। डंडी आली पिन ही। लाजाए, लाजाए। अरे यार, तू डब जा यार, सीरियस मामलो चल रहा है। मैं कट अटकियोड़ो। थां तो जलम्या ना जद गई अटकुड़ा ही हो। अरे, मार बात कट रुकी। कुंडली, कुंडली, कुंडली करे हो। हाँ, कुंडली पंडित ने कोन बताऊं मैं। थां दिखे कोन मार दाढ़ी कितनी मोटी आएगी। तो आ दाढ़ी बधाई ल्यो, कटाई ल्यो ने। अरे, दाढ़ी कटाई लो कोनी। मैं थाने कहूँ कटे ब्याह वाली होय करो कोनी। इन मास्टर 1 तारीख 3 का आई है ला। मैं तो कहूँ वेर दी से कोई गाड़ी किराए लेर गनाए ताम जाए आओ। कटे टांको भिड़ जे तो। ओके, मारो ब्याह करो पहले। अरे डबजा भाई, पहली ब्याह और जड़ येड़ा बहनो ब्याह वे हुंदे। पूरो बोली जी, ये कोन कोई भाई कने तावे नी, जन खेत में जतरी अट्ठा पड़गी नी, गूंगा बहरा ही रहवे, कोई टाबर कोन दे लो। अरे ऊं तू ए काना वाला ईयरफोन लगाया भले, हुणी जाता तन पूरो। हाँ, छोड़ो भाई साहब, पण मैटर कट रुकियोड़ो। मैटर तो वो बटी है, जड़ तू छोड़ियो। आगे बिन पन्नायो, वो गियो परो। अरे, बे गन्ने ताई दिन मैं कियो न थाने। एन वाली छोरी ने मैं ही परोट सकूं। पण नहीं, इन पन्नावा, मारू 2 साल छोटो है वो। भाई, उतनी ना झगड़ों पहली मारी बात करती, कटी जाती तो ही। अरे, तू थारी बाई की याद मन मत ना, मायनू कालजो है ना, खड़कनाट करे। अरे कई उधार लायो कई रे? इतो ले रहे हो, अपन गोनो कोनी मां साहब जी, भैंस है आ। अरे लायो तो हूँ, थां आटी फिरवान हेंग दिन रही, कि न्याल करिए वो तो। ओ थां जितो है, इतो ही चारो ले रह्यो है, खाली केवो केवो काम करे। ओ ल्यायो तो है, थां दिनू का गाड़ छाती रांदो न मार, छाती मात पढ़ऊ नहीं जावे लई, घर को काम ही करे। और जलमी ही केन ताई है? अरे थां ल्याओ कांई, फूटी कोडी दी कदे जेब में घाली मारे। थे खर्ची को होच मत करो। हगळा हूं पहली मैं ही बांधूं थांके 100 रुपया खर्ची का। मैं लूं जूत की। खर्ची तो मरियां पछे बांध्या करे। थां मने मारणी चावो कांई? ए, ल्यो पेट उगाड़ राजा। देखो। अरे भाईसा, पगे नागूं। भाई मोटो ही हूं भाई, लुगाई पहली आवणो, कोई छोटो थोड़ी ही हो थारूं। मोटा हो तो ठीक ही है, ठाकणी माथूं सामान उतारण काम आओ मोटा। मैं कहतो भाईसा, झूंपड़ा वालो खेत कोनो? हाँ। ए, रात पोरो कुण देवे भई जोड़ला खेत रे मांयने, खुडियाली में? राते तो ओ देवे। मंगता, थोड़ा घणा मूंग उड़ा जका थारे खटके काई है? पूरी पूरी गायां हो, मैं देख रह्यो हूँ पग। अनु पूरी पूरी खुडियाली वाला खेत मूं निकल परी, पूरी झोपड़ा वाला खेत रे मांयने उड़ी गायां। अर मूंग खायगी काची काची टोक्या। मारे तो राम जी लारूं थोड़ी घणी छांटड़ियां पटकी, बीं रे मांयनूं फूटियो देखी नी ऊपड़ी, नी तो चारा रो ही काम नहीं हो। जको ही आण खटके। नारा उगा तो कम कम होरा जीव दो टेम री खाऊं दो तो परी, मत काई करो। भाईसा कीं अकल दे दो आने। पड़ोस रे खेत में बड़ोड़ी गायां ने काढे मिनख तो। अब देखी गायां ने तो कम कम काढ तो सकतो। अरे 4 बजे तक तो मैं बठे ही हो, गायां आई कोनी। 4 बजे पर थोड़ो मैं गियो पर पछे आई एला। हिद गियोड़ो बताऊं? हाँ। अगली बातां बताओ जेड़ी कोनी वे। हिद गियो सुबह 4 बजे? मारे आजकल कांई 4 एक बजे खळबळाट हालियोड़ो रे पेट में। क्यों हालियो खळबळाट्यो? आपां पड़ोस में गमडिया ब्याव हो ना। हाँ। 3 महीने हुया ब्याव ने, 3 महीने हुया मारे खळबळाटा ने। ऊंता आणू तक ईटे उला। हाँ। आओ मास्टर। आया ने। थां घणा दिन आया भाईसा वाले। लो, ए भाईसा आया कीं अवार्ड लेन। ओ ओळबो लेर आयो है के मारे मूंगां में गायां घाल दी। बा घर ही कायो रो अटके हूं आयो। अरे ओ, लुगाई ने बीच लावण की जरूरत कोनी, ठीक है ना? ओ देख लियो, फूटियो प्यार को फूल। ईं रे मांयने प्यार के फूल रे फूटण की काई बात हुई? बिना फालतू लुगाई ने के वहां लाणी छोटी छोटी बात रे मांयने। यार मैं आयो जको और कीं काम भळा आयो हूँ, ठीक है नी? मैं यूं कहवे हूँ, देखो पहल के थां बंट कर दिया, बढ़िया रियो जमी रो, थां कियो ज्यूं मान लियो, मने वो बंट पसंद कोनी। अठूं मने 2 बीघा जमी चाहिए हड़क रे माथूं और मारे प्लांट लगाणो है पाणी आळो। हड़क माथे हगळी हगळी आ नी देवो काई, मारो ही हिस्सो आवे, बंट पाछा कर दीजो, ठीक है? अरे हिडी, थने दी तुंडी, मैं ली जमी भूंडी। थारा हारिया ने हगळा ने लेर आयगो तू, कोई देख जान आई अठे। तो मैं के भाई गनायतां की बात राख दो, आपां के हाल संदबंद होणो है, भूंडा लागां। मैं कांकरा चुगली अठूं। भलो वयो तो प्रधानमंत्री योजना रो जको अठूं रोड निकळ गई। अर लगायो बापड़ो प्लांट, घरे बे चार रूंकड़ा बायोड़ा, बे पाणी तो कूड़ ले टेम माथे। थोड़ी घणी शर्म आवे रे। क्यों? क्यों ई शादी का छोड़ा छोलो रे। बंट दे दियो थने मिनखां ना, अब काई देवां थने? पन्नी ते ही नारो उगो तू। तीजे दिन, एक दिन ही एला रोटी बणार घाली बापलियां ने। ए तो तीन जीव है बापड़ा घाले लई। आज बंट देवो आने। ए काई खाई, भूखा मरी है। जो मैं काई जमी हगळी लेवां आण कनूं, मारे पांती आवे जकी लेऊं। तुंडी दीन थने, चोखी जमी। तो तुंडी दी तो बढ़िया बात है, मने तुंडी चाहिए कोनी। थारे तुंडी तुंडी चोखी जमी पासी राख लो। बंट उगो गड़गड़ी बंट कोनी है भाई, लिखतर पड़ेला ज्यादा बोलियो। लिखतर पड़ेला, तीजे दिन भूंड क्यों देवो थां, तीजे दिन चौथे दिन थां खुद हगळा भेळा हुई परो नारो करियो न मने। अरे थू नारो तो कोनी है, पण नारो होण को षड्यंत्र तो रचियो नी। 3 महीना तक ही बी बींदणी को पेट दुखतो कोनी डबियो। ए रोजीना जोधपुर लीजियो वो बीने स्कॉर्पियो में घाल घालर। वो महबूब है ना, गाड़ी फ्री कर ली किराए किराए में। ओरे रामड़ा रे, बीरी दुख पीड़ी थाने आडी आऊं डूगी। हैं? बा जाण कर कर करती काई पगड़ा। बो तो ठीक रियो, मारे कोई बालाजी रे गिया टेम में तांती कराई जण मारे रड़ी रेट होगी। नी भले थां तो माने पोई लेता। पहली कठे गियोड़ा थारा बालाजी नेरो यूं पहली। पहली राखड़ी काई कराणी हारे ही बच्चे, पहली कोई बताई कोनी धाम। नारा हुया जण बा तो ठीक है, मोटुड़ी हाळी रो भलो करे जो बा बताई जण बा। नाको पीगो माने। ओ हो हो। तो थाणी हाळी पहला कठी गियोड़ी ही? परदेस गियोड़ी थाणी हाळी? लड़ो मती रे, मंगता हुजो। पोता पोती काई करे मारे? पोता पोती थांकाळा अबार दिल्ली पढ़े है। क्यों बबंड करो डपा, तुंडी बेचण की कर ली तैयारी। अठी पढ़ाई ले तो टाबरां ने। अठी पढ़ाई दां, अठे ते मास्टरी थी मध्य जड़ा है, पढ़ाई दां। भविष्य खराब करनो। मामा कीं कमी लागी थने? थारे टाबरां ने पूछी अनुप्रास अलंकार आवे काई? भणिया जाय लई दिल्ली पढ़्याण। हाल अनुप्रास अलंकार हीक्या, ईरूं आगे बढ़िया कांई? 10 साल खुद खोटी हुई यार, 4 साल हुआ बड़ी स्कूल में ठिल्डीजतां ने। टाबरां ने पूछ, इंग्लिश मीडियम में पढ़े अनुप्रास अलंकार। तू कर बात एड़ा अलंकारां। टाबर सीधे डिप्टी कमिश्नर बण रिया है। ओ कांई कमिश्नर बात कांई केवो? के कोन केवे रे? कमीशन नु काम करिया करे, जिका मोटा ठेकेदार हुवे न, बण नीचे, जिका बण ना है। थू एली मेली अठे फिरे जिका ही बण जावे एड़ा। हेर बो थू कांई पूछ्यो अबार, बो इने कांई बतावे, अनुप्रयोग लंबलेख करियो, कांई हो बो? करियोड़े रे, थू बोलो मर। करियो, अनुप्रास अलंकार हुया करे। जना थने मैं कियो स्कूल हाल जे, थैलो काढ तो बाहर यार मायने। मैं पटवारी साहब ने फीस भरी आई हूँ, एप्लीकेशन लिख देर आई हूँ। काल घरे रही जाइयो, चारों ही दीतवार है। जरी पड़ेली खेत रे मायने काल, सीधी बात। तो पटवारी कने कहता ने गियो, जरीब नगाई मारे जीवता था कांई? मैं मरिया पछे मैट्रिक्स में नाम घल जाई, मैं जीवूं जते तो जरीब मत नगाओ। बस भरोसो कोनी मने। भरोसो और कांई, हगळां को नाम घल्या करे, चारां को ही थांको। मने हड़क मार नहीं दीजण। सबका खेतां में चारां का नाम घल जाए। नहीं, मने हड़क मार नहीं दीजण। अर कदी एला पूछ्यो तू मने आर के बाजी थार गोलियां दवाइयां किती कांई री है, कांई नी है। हाल ही मने पूछणो पड़ी गोली दवाइयां रो। जण कुण पूछी? तीन तीन बैठा था ही। ओ तो भोळो जीव है, लई गूंगो बेरो, ए दो ही है। ए जगह में ओ तो मास्टर तो ल्यार देवे, बीऊं तो घर खर्चो और चलावां। तू कदे आयो और 12 महीना आज आयो पाछो के जरीब नकाऊं, नकाय ली जरीब। क्यों लोगां हंसी करो रे? मैं मरिया पछे मते ही जरीब लाग जाए। आ तो कोन पूछे, बाजी थां गोलियां दवाइयां किता दिनां की री है, तबीयत पाणी केन है, रोटी टेम माथे खावो कोन खावो। गोलियां दवाइयां किता दिन री री है? अबे 4-5 दिन की री। ठीक है। तबीयत ठीक रहे? ठीक है। रोटी टुकड़ो सब टेम माथे? हो। वाह, वो पूछ लियो। अब आपां काल बंद कराना। पूछना था हाल डल जोन, हैं? देख मास्टर। प्रेम आवो तो घर है, नहीं बा फाटक जाओ बाहर। फाटक बारे बात ही कोनी, आपां काल न्याती भेळे कर ले हमां। हाँ, ये उड़ीके है, लिया ट्रक पर आदमी। अरे, फेल के न्याती में तू न्याती रो कहतो न, हगळां ने हारियां लेन आयो। हारियां पाण कटू कूदे। जण कीने बुलावां, हारियां नहीं बुलावां। गांव में चार आदमी आवे जेड़ा किरू राखी। पूरा गांव रे में डांडा रो पुड़ा राख्या जवानी में। जगह जगह केस पुड़िया। अब पैसे माथे फिर बोकरो। नुई तारीख, नुई तारीख, घपके काजियो मुंडो ऊंचो कर परार। लो सा, चौथो हिस्सो देवो पैसी, महीनू भैंसा री पैसी। भैंसा ने पूछण आळो वे करिया कांई, धोळा दिन की करिया। गामू हेलो मारूड़े चार आदमी कोन आवे। मंगता थांके हू खातर ही लड़ियो हूँ मैं। ए लिखत रा उठाय माथा माथे मेलणो पड़तो, अठे गाम में बिगड़ियों भरी थी, ठा है कोनी थाने। जण ए मैं केस पुलियां झगड़ियो हूँ, जण आ थां हुकूं दो दाणा खावो, नी कांई खांता। थारे ही लेवणो हो भला अपणो अगली जगह गांव में। गांव का ही लड़ लेता, कोई हाथ भिड़िया? गांव में डरता सब। मैं हामी खूंटी रोपतो वेला। ए जूतियां माथा माथे कोन मेलतो। आपां भैंसा दबंग हा पहली गांव में। ने कोई कदे बिगुड़ियां दी हूँ। एक बिगुड़ी दिया बस बंद कर दी मैं। जण ए केस पुलियां कानून में मने फिरनो पड़तो थैलो लिया। डॉक्यूमेंट घालू डार। जणा आ थांग जमड़ी रहेगी, आ रोड में जमड़ी आएगी, कुत्ता करे ज्यूं करे बैठा। इंग हगळी की जमीन में हेरा लगाए दें तो नी। अबार शांति, कोई लड़ता और कोई जरीब पड़ती। अच्छा जलमिया रे धोळी आंखियां का। ई धोळी आंखियां रा ध्यान थोड़ी रा। इन कई घंटा ध्यान, इन लुगाई केवे ना जकी असल है। अरे वो सही बात है बेटा, आ थोड़ी घणी शर्म कर लियो रे। लुगाई के पल्लू बाहर निकल जाओ रे। दूजा कोई काम नी आवेला, ए भाई सेण है, ए ही काम आवेला आखिर में। थोड़ी घणी होची, मोटूड़ो की हगाई करनी हाल। ओ आपकी बल्ली देर थने हगाई करे है, ब्याव हुयो है थारो, थारे टाबर है, तू कदे ही होच्यो, मारे भाई परणीजी, भाइयां की हगाइयां करनी है, परवाह ही नी है। लुगाई के केवा में मत बेवो, ठीक रही। थोड़ो भाइयां दिन देखो, आखिर में भाई ही काम आया करे, दूजो कोई काम को ना आवे। ओ, गूंगो बहरो है तो जको ही देख ले, दिमाग में ले लिए। जण नेम था, काना हूँ हुण सको, मुंडो हूँ बोलो, ओ तो गूंगो है। बढ़िया ही है। बातां कराए। अरे हुणे, बातां नी हिकावे जे के हाली रे हगाई वी कोन वी, पूर लीजे थोड़ी। अबे भाई सही कह दियो डप्पा। होरी रह रे दोनूं। कहणो मान ले डप्पा।